नानक्या मोटेरे सोबत, गोरगरीबेरे सोबत, शेरे सोबत आचो वागी, वागन चलेगी। परिवार, आवडा परिवार छोडताणी चलेगी। ओर आत्मान शांती मळी चाय करताणी आज नऊ बेटा, बेटी, जमाई, से भावकीवाळ, सारी तांडेवाळ, पोती पोत, से टोटल मन तो आबाल छपचार केरे थे। 52 छ क लागो से टोटल 52। बरोबर छ का? आवडा परिवार, आवडा परिवार छोडताणी चलेगी, ओर आत्मान शांती मळी चाय करताणी, वंदुती ववतरा दान करेर प्रयत्न कररे छ वो। ज्ञान दान, वस्त्र दान, द्रव्य दान, जतरा काई दान करतो आवच। पर भाई, वो दान करेर प्रयत्न चालू छ, सवारे ताणू दान करेवाळ छ, जो आत्मान शांती मळी चाय, कारण म सदा मार तर्फे, मार मंडळेर तर्फे भावपूर्ण आदरांजली वाताणी कार्यक्रमेन सुरुवात करू छु। मार बादेम सदा जेन आपण आवडेती, पर भाई जेन बला मेले छा, हमारे हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज सावळीकर उंदूर सुद्धा कार्यक्रम आळो छ। म हमेशा तमार तांडेम आमेलो छु, पण माई माई गॅप कर नाके ते जरा मन दशेक दी चार वरस। तरी पण घण दने बाद मन आठवण किदे मगोळो, कारण प्यारे भाईयो, माय छु, माय कन तमार सेवार माई कती कम जादा पड जायूं, तम मार छो, म तमार छु, ई दृष्टिकोण तमारे समोर करताणी लगे कार्यक्रमेन सुरुवात करू छु। बापून एक दित भजने माई प्रार्थना करताणी आगला कार्यक्रमेन सुरुवात करू छु। सद्गुरुनाथ महाराज की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। बालेक ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। गुरु रूपादास महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। बोलो भाई सब साधु संतान की जय। आओ, अयन पेली विनती, तोन सेवा भाया। तोन सेवा भाया, जोया देवा। अयन पेली विनती। तोन सेवा भाया, तोन सेवा भाया, जोया देवा। मारो बापू जलमे मा आयो र, हो र। अयन हात जोडन करू विनती, तोन सेवा भाया, जोया देवा। अयन वाजी विनती, तोन जेता भाया। तोन जेता भाया, जोया देवा। मारो बापू भगवान के गोरा हो र। वाह भाई। अयन पागु पडन करू विनती, तोन सेवा भाया, जोया देवा। अयन वाजी विनती, तोन राम राया। तोन राम राया, जोया देवा। मारो बापू बलके मा पारो र, हो र। अयन हात जोडन करू विनती, तोन सेवा भाया, जोया देवा। या बाया राजी, या मारी मरजी तारी र, हो र। चलो। आजो र बाया, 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 ब्रह्मचारी। ए वाजायो एक तारी आहे। हो, करताणी प्यारे भाईयो, पारब्रह्म जगद्गुरु सेवालाल बापूजीन प्रार्थना करताणी, हा। सांभळेवाळे सेन विनंती करताणी कार्यक्रमेन सुरुवात करू छु। वाह। हर समाजेर माई हर संत हुये। हुये, हुये। हर समाजेर माई, हा। हर संत हुये। हा। पण गोरमाटी समाजेम बापू आयो। आयो, आयो। सेवा भाया, सेवा भाया रे बाद। हा। सुकालाल, सुकालाले बाद बामणलाल, बामणलाले बाद कसल सिंग, कसल सिंगेर बाद रतन सिंग, रतन सिंगेर बाद परशुराम, वाह। अन परशुरामेर बाद रामराव बापू। वाह। ई जो कुळ छ कुळ। हा। रामावतेर कुळ बदली कोनी। कोनी बदली। कारण संत के, हा। संत बीज पलटे नहीं, हा। युग बीते अनंत, अनंत। नीच ऊंच घर जलमले आखिर संत के संत। जेन संत कच, हा, उ संत कच कोण बापूर कच कोण रामावतेर कुळ बदली कोनी। कोनी बदली। कारण आबे लगा सदा, हा, रामराव बापून, हा। जतरा काई केर, जतरा काई समझायर। वा, वा। समझायो। हा, वा। जतायो। जतायो। कैक लोक माने। माने, माने। कैक लोक मानगे। माने। वा। जो मानगे, हा, हा। वो आज भी सुखी छ। छ, छ। अन जो माने कोनी, हा, वो जत छ। हा, हा, वतच पडे छ। उंदुर माई काई बदल? हा, छेनी। छेनी। वा, वा। कारण बापू, हा। आज तम कती जाओ, जाओ, जाओ। आंध्राम जाओ, मराठेम जाओ, कर्नाटक जाओ, खानदेश जाओ, ये देशेम कती जरी गे, गे, गे। रामराव बापून सेवा भायान ओळखून करन केवाळो समाज छेनी। छेनी, छेनी। भले बापू नामेर एकांदी ठिकाणे मंदिर कोनी विये, हा बा। पण बापू नामेर दी झंडा जरूर छ। छ, छ, छ। एक भगवा झंडा, एक धोळो झंडा। एक धोळो झंडा। वा, वा। बापू नामेर, हा नी। बापून एक दी तीन कडवार माई। हा। सेवा भायान वंदन करा, आगला कार्यक्रम सुरुवात करू छु। वा, वा। अरे भाईयो, हा। रामावत जर कच। हा। बेन से प्रत्येक भजन करी। हा। उठन जर रामावतेर कच स्तुती कराचा आपण। करा, करा। बेन आवडी ताकद का छ? का? एक भजन सांभळो। हा। सेवा भाया तोन कोटी कोटी मारो वंदन। हे आई वाळो रा। तोन कोटी कोटी मारो वंदन रे। मोती वाळो रा। कोटी कोटी मारो वंदन रे। आई वाळो रा। तोन कोटी कोटी मारो वंदन रे। हा। सागर दत्ता चव्हाण, ये हमार बेटा, रेवाळो रामनगर तांडा। छ का त? हनु काय? हेलो। पण खाली 20 देरोची काय? कारण, तर भाईयो, ओर सामती 20 रुपयार सप्रेम भेट। सौभाग्यवती पूजाबाई संजय जाधव, सरपंच, ये हमार सरपंच भेने सामती सुद्धा 101 रुपयार सप्रेम भेट। दिलीप वसंत जाधव, ओरे सामती सुद्धा 51 रुपयार सप्रेम भेट। भेटी बद्दल धन्यवाद। सेवा भाया जेता भायार आशीर्वाद। बापून वंदन करन कार्यक्रम सुरुवात करू छु। हा बा। कारण, हा। मोती वाळो राव, तोन कोटी कोटी मारो वंदन। आई वाळो राव। तोन कोटी कोटी मारो वंदन रे। हा बाबा तू चार भाई, एके घरेरे माई। ए हा, हा। एके घरेरे माई, कोनी कसरे हुई। ए बोल, बोल, बोल। एकमेके रेते ते मर्यादे माई, मोती। रे, तोन कोटी कोटी मारो वंदन रे। आई वाळो रे। तोन कोटी कोटी मारो वंदन रे। अमोल रघुनाथ राठोड, सामाजिक कार्यकर्ता आणि देशोन्नतीरो पत्रकार, ये हमार पत्रकार साहेबे सामती सुद्धा 20 रुपया सप्रेम भेट। भेटी बद्दल धन्यवाद। सेवा भाया जेता भायार आशीर्वाद। कैलासवासी शंकर खुबा जाधव, ओरे सामती सुद्धा। हा, नी, वकील बाप नी। हा, प्यारे भाई हमारे वकील झिलकरीरो कचो बाप, ओरे सामती, ओर नामे सदा 51 रुपया सप्रेम भेट। भेटी बद्दल धन्यवाद। सेवा भाया जेता भायार आशीर्वाद। कैलासवासी सुबाबाई माणिक जाधव, ओरे सामती सुद्धा 20 रुपया सप्रेम भेट। भेटी बद्दल धन्यवाद। सेवा भाया जेता भायार आशीर्वाद। हा। बापून वंदन करन कार्यक्रम सुरुवात करू छु। वा, वा। अरे भाईयो, हाव। कारण रामावतेर माई, हा। भीमा नायकेर पेट, वा, वा। भीमा नायकेर पेट चार छोरा, वा। वर सांभळो। गोविंद बाबा गिरशेट्टी, त्यांच्याकडून पण ओर सामती सुद्धा। तर भाईयो, 101 रुपया सप्रेम भेट। भेटी बद्दल धन्यवाद। सेवा भाया जेता भायार आशीर्वाद। लखन राजू गिरशेट्टी, ओर सामती सुद्धा पडपोतो। आ बाप रे। कतराक पडपोतो, चौथो पोतो, कतराक काय काय देखारी आप। कारण, हा। हा बाबा तू चार भाई, एके घरेरे माई। ए वा वा। एके घरेरे माई, कोनी कसरे हुई। ए बोल, बोल, बोल। एकामेका रेते ते मर्यादे माई, सेवा भाया रे, तोन कोटी कोटी मारो वंदन रे। आई वाळो रे। तोन कोटी कोटी मारो वंदन रे। सेवा भायान वंदन करायचा। हा। भीमा नायकेर चार छोरा। वा, वा। वर सांभळो। भीमा नायकेर चार। हा। हापा बदू पुरा असे आणि सेवा। वा, वा। चार छोरा। हा। पण चारी पैकी सेवा भाया मोटो रे। मोटो, मोटो। सेवा भाया मोटो रे। वर सांभळो। वा, वा। सेवा भाया मोटो रे। हा, वा। पण सेवा भाया मोटो रे। हा, हा। पण सेवा भाया क जकोण वात। हा, वा। बाकी चारी भाई मान क। मान, मान। रामावते वाले जो स्तुती करायचा। वा, वा। रामावतीन जो शेरारेचा, वा। वर सांभळो, ये अब नऊ भाई छ। हा। अबाल केजे प्रमाण, अब नऊ भाई छ। हा, वा। नऊ भाई वेतानी, हा। जर एक विचारती जर चालते विये, हा, वा। एक विचारती जर रेते विये, आणि एक विचारती जर चालती विये, आज वो रामावतीती कम छेनी। छेनी, छेनी। रामावतीती कमी छेनी। कमी छेनी। वा। कैलासवासी दत्ता हनुमंता गिरिशेट्टी बेटा, वोरे सामुती सुद्धा, वोर नामे सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट। उल्हास बाबुराव जाधव स्वस्थ सह शिक्षक, ये हमार सरे सामुती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट। भेटी बद्दल धन्यवाद। सेवा भाया जेता भायारो आशीर्वाद। कैलासवासी संदीप नागोराव चव्हाण, वोरे सामुती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट। भेटी बद्दल धन्यवाद। सेवा भाया जेता भायारो आशीर्वाद। हा। अरे भाइयो, हा। हापा बदू पुरा। गजानन भगवान जाधव, वोरे सामुती सुद्धा 20 रुपया सप्रेम भेट। भीमा नायकेर चार छोरा, सेवा भाया मोटो र। हा बा। सेवा भाया मोटो। मोटो र। वा, वा। आणि सेवा भाया क जकोण वात। हा। चारी भाई मानते ते। मान जाव, मान। एकमेकेर मर्यादेमा। हा, रेते ते। रेते ते। वा, वा। कारण वंदुर स्तुती छ। हा, वा। रामावतेर जो गुण गारेचा। हा, वा। ओर कारण ऊच छ। छ, छ। वत्रा कसेन। हा, वा। जेतालालेर सगाई बापूर हातेती हुई। ए वा, वा। मन पसंद छेई हनु कोर काई। ए बोल, बोल, बोल। मोटो बापू गुतागो वचन रे माई सेवा भाया रे, तोन गोडी गोडी मारो वंदन छ रे। आई वालो रे। तोन गोडी गोडी मारो वंदन छ रे। जेतालालेर सगाई बापूर हातेती हुई। ए बोल, बोल। मन पसंद छेई हनु कोर काई। ए बोल भाई बोल। मोटो बापू गुतागो वचन रे माई सेवा भाया रे, तोन गोडी गोडी मारो वंदन छ रे। तोन गोडी गोडी मारो वंदन छ रे। वर सांभळो, जेता भाया। हा। जेता भाया कुण रे? जेता भाया भाईर बेटा। कोनी कृष्ण? जेता भाया भाईर बेटा रे। हा। भाईर बेटा। जेतालालेरो। जेता भाया रे। हा। जेता भाया। हा, हा। बदू नायकेर छोरा। छोरा। बदू नायकेर छोरा। हा। परंतु हा, हा। जेता भाया न पूछता। हा। जेता भाया न पूछता सेवा भाया समक्यारती सगाई करनाको। करनाको। सगळे सेन मालम छ। हा। जेता भायान पूछो कोनी। हा। समक्यारी पसंत छ का छेनी? का छेनी। वा, वा। अन मुळेर माई जर देखे। हा, हा। मुळेर माई। वा, वा। तू सुधो बेस जरा। तू हुतडू का बेटे छो तम? काई हांगेन बेटे छो, भजनेन बेटे छो? हा। अब हुतडू कत बेसाचा तुम्ही? अब अतरा वेटे छे रमेश रेवाळ। हा, छेनी। हुतडू कत बेसाचा? हा, हा। परबाती वोडी खणम जाताणी, वा, वा। खाड खोबार जमी देखन। देखन। आसरो देखन। हा। भजने हुतडू बेटे छे बडा। हा। जेता भाया, हा। जेता भाया, जेता भायान कनाई पूछो कोनी समक्यारी पसंत छ का छेनी? का छेनी। वा, वा। जेता भायार मागर्या समक्यारी सगाई, समक्यारी ती तो सगाई करनाको। करनाको, करनाको। सेवा भाया। हा, वा। मन पसंत छ छेनी करन को कोनी। हा, कोनी। पण मुळेर माई जर देखे, हा, हा, हा। समक्यारी जेता भायान, समक्यारी जेता भायान पसंतच कोनी। कोनी। पसंतच? हा, कोनी रे। कोनी रे। वा, वा। मार केर मतलब? हा, हा, हा। म रामावतेर जो स्तुति कररो छु। वा, वा। रामावतेर। हा, वा। रामावतेर जो स्तुति कररो छु। हा। ओर कारण का छ? का? हानु मर्यादो र उंदुर माई मर्यादो। र, र, र। आज तम कती जाओ। जाओ, जाओ। ये देशेर माई कती जरी गेनी? गे, गे। सेवा भायान रामराव बापून ओळखून भेन सेवा भायार आगाडी काही साधू हुये। हुये, हुये। हा, छेनी। बापूसरी खूप संत हुये। हुये। बाप रामावते माई खूप मोठे मोठे मनक्या हुये। हा, बा। पण सेवा भायान आणि रामराव बापून, हा, हा, जेवढा समाज मानच। मान, मान। आजबी, हा, जत्रा मानच, हा, वत्रा इतरेन माने। मानेनी। वा। कारण, हा, वत्रा कसेन, हा, हा। हमार घरे माई आप मर्यादो छेई। वा, वा। केरी मागर्या सगाई आप वेरी छ काई। ए बोल, बोल, बोल। छोरी छोरा देख फेसबुके माई सेवा भाया रे, तोन गोडी गोडी मारो वंदन छ रे। आई वालो रे। तोन गोडी गोडी मारो वंदन छ रे। हमार घरे माई अब मर्यादो छेई। ए बोल, बोल। केरी मागर्या सगाई आप वेरी छ काई। ए वा भाई वा। छोरी छोरा देख फेसबुके माई सेवा भाया रे, तोन गोडी गोडी मारो वंदन छ रे। हमार घरे माई। हा। अब छ काई काळ? छेनी। मला याची, तू गोरमाटी छी का? मला याची आवश्यकता पडत नाही. याची आवश्यकता आमच्या डॉक्टर साहेबाला पडत. सुभाष मोतीराम चव्हाण, कोपरवाडीरो सरपंच, हे हमार सरपंच भिया सामती, अरे भाईयो, 50 रुपया सप्रेम भेट, भेटी बद्दल धन्यवाद, सेवा भाया जेता भाया आशीर्वाद, हा, कारण, हा, हमार घरे माई। हा बा। अब छ काई? छेनी, छेनी। काय रे बा? हानू काय? हा। अब नव्हे तो वेजाय। वर काय मोठ वात छ करताणी? हा, हा, वेजाय, काय मोठ वात छ? एक चाय वेचेवाळो, हा, हा। चाय वेचेवाळो कतो को पंतप्रधान बणगो। हा। यो तो चाय वेचेवाळो ती ठीक ज कुछ। हा। वती मोठो पद छ कदाची। हा। कैलासवासी तनुराम मोतीराम जाधव, तांडेरो नायक, हे हमार नायके सामती सुद्धा 20 रुपया सप्रेम भेट, भेटी बद्दल धन्यवाद। सेवा भाया जेता भाया आशीर्वाद। विजय दुधराम जाधव, सोसायटी चेअरमन, हे हमार चेअरमन साहेब सामती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट, भेटी बद्दल धन्यवाद। सेवा भाया जेता भाया आशीर्वाद। हा, कारण, हा, हमार घरे माई, हा, हा। आबा, हा, हा। आबा हाल, आपणे घरे माई आब मर्यादो छे। छेनी, छेनी। केरी माघाऱ्या सगाई वेरीच काई? वेरीच काई? हा। माघाऱ्या तो छोड। हा बा। अब तो केरी सगाई भी कररे कोनती। हा, हा, हा। ओ, काई कचर वो? हा। अनु, वो मोबाईल, हा, हा। फेसबुक माई। हा, हा। काई वर नाम रू? फेसबुक ची shaadi.com। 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 काई कचो को? हा। अब तो मोबाईल माच। हा। शादी डॉट, जायद मनाई। शादी डॉट, वर माई, हा। वर माई कचो को छोरा छोरीन जर देख लीधो। देख लीधो। अन छोरी छोरान जर देख लीधी। हा। ई वन लाईक जर देनाको। हा। वो वन लाईक जर देनाके। हा। सगाई वेगी। अब तो वो काळ आय। आया। अब वो जी काई काई आवच को। काई नको, हा। काई चको रे, उजे काई कळरो कोनती। वा, वा। हसाब छेनी हसाब। छेनी, छेनी। जत्रा, हा। मनको, हा। जना जना फोन र फोन। वा। आपणे काळे, मार काळे वात कूचू म। वर आंगेर तो काई कुमळ, पण मार काळे, कृष्ण आपणोच ब्याच। हा। आपणे ब्याचेर माई फोन र। र, र। टेलिफोन र। हा। फोन र, फोन दूर र। र। फोन दूर। दूर र। हा। पण मनिक्या, हा। नातो तगादो, मनिक्या से कन र। कन र, कन र। समझ रो ती म बोल रो छो कोण? हा। जना फोन दूर र। र, र, र। पण मनिक्यारो प्रेम नातो तगादो से कन र। कन र। वा, वा। अब आयफोन काई कचू? आयफोन। आयफोन। हा। आयफोन छ अब तो, आयफोन। हा। काही लोक कोण आयफोन छ। हा। वो फोन, टेलिफोन कन छ। हा। पण मनिक्या दूर छ। दूर छ, दूर छ। कोई केती गरज छे? हा, छे, छे। कोई केती केनी? हा, गरज छे। एकलो मोबाईल भलो, हा, अन वो भलो। वा, वा। अब केती काई लेणो छेनी? हा, देणो छे। देणो छेनी। वा, वा। पर भाईयो, मार केर मतलब, हा, वा। रामावते वो मर्यादो र। र, र, र। रमणाबाई परसराम जाधव, ये हमार भेने सामती 21 रुपया सप्रेम भेट, भेटी बद्दल धन्यवाद, सेवा भाया जेता भाया आशीर्वाद। जना, हा। येरमाती बचेर वी आपणे। हा। तो काई करू पडिये? काई? एकच काम। हा। काई लागेनी। न जाये साया सवनांतरा। वा, वा। आणि सुखी येतो घरा। नारायण। अरे काई लागेनी? लागेनी, लागेनी। देवा रे काढावो ने कुणे मारे वाळो रे। काटा कोनी बागे मा बाजे वाळो रे। काला देवा रे काढावो ने कुणे मारे वाळो रे। काटा कोनी बागे मा बाजे वाळो रे। हा। देव तारी। हा। आणि त्याला कोण मारी? जेन देवेर भगवानेर भक्त जर बणगे। हा वा। सेवा भायार, हा। याडी जगदंबार, वा। तम जेन मानो छो। वा, वा। तम जेन मानो छो। हा। वर एकला जर भक्त जर बणगे। बणगे। देव तारी। हा, त्याला कोण मारी? कारण भजन केरो। हा। देवा रे काढावो ने कुणे मारे वाळो रे। काटा कोनी बागे मा बाजे वाळो रे। चाला देवा रे काढावो ने कुणे मारे वाळो रे। काटा कोनी बागे मा बाजे वाळो रे। ये बळेली डुबेली वने काई वेनी। अने वीच पारावे हमारा तावे जावनी। बोल, बोल। अने देव भगतेरो काम करे वाळो रे। काटा कोनी बागे मा बाजे वाळो रे। चाला देवा रे काढावो ने। वोर बणगे। बणगे पण। तो, पण आपण कत वोर बणरे? हा, हा। आपण वोर बणरे कोनी? कोनी, कोनी। वो आपणो बणरो। वेरो कोनी। वा। खाली केदाचा। हा। अब देव कत छ? हा, छे। अब तो देव बी छेनी, हा, हा। अब तो धर्म बी छे, अब तो भजन ही कत रेगो? भजन बी छेनी अब। छेनी, छेनी। अब तो हुबो धिंगानो चालू। हुबो धिंगानो। मुकाबला। जंगी मुकाबला, कबड्डीचे खुले सामने। मुकाबला, वो महाराज मन भांडणू। हा। म महाराज ओन भांडणू। महाराज, महाराज, याडी गोणी लेलदे। लेलदे। म्हणजे तमार डोकरीन मोक्ष मळगो। ऑनलाईन मोक्ष। ऑनलाईन। डायरेक्टच। भजन हमारे आणू। हा। लटपट, लटपट, मन कचा बसदा। हा। महाराज, आंग आ। आंग आ। अब काई मन हेवाळ छेनी। आऊं कत, हा। कत जाऊं, हा। बरका, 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 ऐसी कनवळाची जाती। वा, वा। लाभावीन प्रीती। अस कनवळार जाती है। ये, ये। तो एक संतच। वा। एक संत। संतच। हा। कारण एक तुकाराम केरोच। हा, हा। बळेनी डुबेनी, और काई वेनी। वा, वा। विष पराये तो अमृत वे जावनी। वे जावनी। देव भक्तेरो काम करेवाळो, काम करे वाळो। वत्राज कोनी, हा। चुकेनी रे वाट वोने कती फरे देनी। येने गळे माई फास घाला यमाले जायनी। बोल, बोल। यमे काई करवू वैष्णवे वाळो रे। अयाने, अयाने चुकेनी रे वाट वोने कती फरे देनी। वा, वा। गळे माई फासा घाला यमाले जायनी। बोल, बोल। यमे काई करवू वैष्णवे वाळो रे। चाल्या देवेरे कडा वोने कुण मारे। वोर भक्त जर छ, देखो, वोर जो भक्त छ, छ, छ। भगवानेर नाम लेवाळी वात करो छूं म। हा। जो भगवानेर नाम लच नी, लच, लच। हा, वोरे सारू भगवान, हा। वोर चुकेनी वाट, वोन कती फरे देनी। फरे देनी। अन गळे माई फास घालन यम ले जायनी। ले जायनी। वा, वा। यम काई कर? हा, हा। वो तो वैष्णवे वाळो। वा। काटा कोनी पगे मा भंजे वाळो। अरे काटा भंजे नी काटा। हा, वा। जे विश्वास। हा, रे। बरो। हा। कले दिटेचो काई? वा। ये हमार भजन करी बिचारे कती धाटे हिंडत। हा। ये कले फसेच कती? हा, कोनी। फसेनी। हा, हा। ये हमार वकील कत कत देशेम फरिया है। हा। कले धोखो हुयो? हा, कोनी। वेली। हा, हा। भले ही चोट्टा भी है, बदमाश भी है। हा। पण भगवानेर नामेर माई। वा। अभी ताकत वकील कमी पिए। हा। मार केर मतलब, हा। मार केर मतलब आवडी ताकत। हा। पण विश्वास। हा, चाल। नहीं तो आता तो कोई भी बोल रे जरा तो। हा। पिलेनी बोल रे, खालेनी भी बोल रे, हा। कोई बोल रे, हा साहब छे। हा। कोई हाक मार रे जोरानो। तो न, धासणारीच कचू। हा। आवच कचू। आवच, आवच। मुंडो कदा आवच, होटो कदा आवच कचू। मार केर मतलब, हा। सगळ्यासी येथे आहे अधिकार। हा। कलियुग उदार, हरीच्या नामे। हा, प्यारे भाईयो, वेळेर अभावी एक भजन दी तीन कडवा रेजगे, तरी पण हमार अतिथ्यांग, हमारे हरिभक्त परायण गुरुबंधु, हमारे डॉक्टर सर, उंदुर कार्यक्रम वी, मन तम सेवेन प्रेमेती बलाय, कर मायो, माय कर तमार सेवार माय कती कम ज्यादा पड जायूं, तम मार छो, म तमार छूं। इधर टिकून तुम्हारे समोर करतानी, गंगूबाईरी आत्मान तिरकाळ सुख शांती जागा मळ, ईश्वर चरणी प्रार्थना करतानी, कार्यक्रम समाप्त करतो छूं। जय सेवालाल, जय नाईक साहेब, जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद, धन्यवाद। एर बादे।